तो भैया हरो नमस्कार, कैसे हो अपन सबई? और आशा करत के सबई जने बड़े अच्छे होइए। और आज हम महरौनी के, जिके मारौनी भी कही जात, तो महरौनी के हम इतई बगल में एक गांव परत है छपरट, और छपरट में हम हैं। काहे के भज्जा हरो देखो, किस्सा कहानियां जो है, हमारी संस्कृति जो है, वो कहीं ना कहीं विलुप्त होत जा रही। और आजकल बा देखबे के लाजे नहीं मिलत है। और जहाँ अपन जाओ, उस ओते ज्यादातर जो है किस्सा कहानियां तो कहीं सुनबे मिलता ही नहीं है। और जब बूढ़नई को नहीं मिलत है तो फिर जवानन को कहाँ से मिले, और जवानन को नहीं मिल रही तो बच्चन को कहाँ से मिले? तो बा तो एक पीढ़ी दर पीढ़ी संस्कृति की जो है ये किस्सा कहानियां चली जाती, मतलब एक दूसरे में पहुंचत जाती, लेकिन अब बे नहीं पहुंच पा रही, अब बे तो रुकई सी गई पूरी। रुकई गई। तो आज हमारे संगे जो है, एक गांव के एक व्यक्ति हैं और हम इनसे जाने, सब कारीगर कारीगर शायद कहत हैं इनसे, तो हम इनसे जाने कि भज्जा इनको क्या नाम है और प्रागीलाल नाम। अच्छा, आपका प्रागीलाल नाम है, तो आप इसी गांव के हैं, छपरट के ही। हाँ। तो जे छपरट ही गांव के हैं। अब जे कछु आज सुना रहे हैं हमारे लाजे, तो पहले का सुना रहे हैं आज आप? रेवा की कहानी सुना रहे। अच्छा, अच्छा, गा के सुना रहे हैं कि कैसी सुना रहे हैं? गा के सुना रहे। अच्छा, गा के सुना रहे हो। हाँ। तो देखियो, जे गा के सुना रहे हैं, तो चलो आप सुनाओ तो फिर गा के। और भैया हरो, आप और जैसी भी आपको लगे तो आप और बताइए, तो आप सुनाओ, चालू करो आप। ऐसी। अरे तो कहिए राजा जगदीश केरी भैया, रामा हमारी नाव री। तो का कह रहे साहब, उनकी शादी हो गई। तो शादी हो गई तो साहब एक हते थे नाई, नाई हते थे, सो बे कह लगे, भज्जा हमारी शादी तो हो गई थी बहुत हल्के में, हल्के में हो गई थी। अब भज्जा बच्चा लौटने हो तो अपन लुआ ले आज जी। तो साहब नाई और राजा गए लुआवे के लाने। हाँ। तो साहब नाई और राजा लुआवे के लाने गए उते, तो चलते भए, तो साहब उनने अपने खाने पीने की व्यवस्था बनाई, घोड़ा सजे दो जन के दोई, और सज के साहब ये चलते भए। चलते, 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 चलते एक गांव के नंदीक पहुंचे। तो गांव के नंदीक पहुंचे तो उनने गांव में पहुंच गए, कह लगे भज्जा हमारी ससुराल किते है? अच्छा, उन्हें ससुराल ही पतो नहीं है, उन्हें तो ससुराल को हल्के में बचपन में हो गा ब्याह। अच्छा, ऐसे ब्याह हो जाते थे। तो उन्हें ससुराल को पतो नहीं तो। तो पूछत पूछत कह लगे, "हओ भज्जा, फलाने माने उनके हरदेव सिंह के यहाँ ब्याह।" कह लगे, "ठीक है।" तो भैया जे हैं तो घर कहे आए। तो उनकी घरबाई, इन्हीं की, राजा की घरबाई, और सो उनकी भौजाई गई रहे पानी को। सो जे घोड़न पे बैठे थे दोई, नाई और राजा बैठे थे। तब वे बोली, कह लगे, "काय बहन जी, देखो कितने अच्छे कुंवर हैं।" तो जे का कह रहे हैं कि "भाई, हमें पानी पिया दो।" वे कह लगे, "ओए, हमें नइयां टेम।" किसे कह रहे जे पानी पिया दो? अपनी घरवाली से। अच्छा, उन्हीं की घरवाली है, उन्हीं की घरवाली। अच्छा, अब पता थोड़ी है, तो जाना थोड़ी है। वे कौन जानत आते? हाँ। हर बात जे है सो कह लगे, "हमें नइयां टेम।" कह लगे, "भाई, पिया तो दो।" तो उनने जबरदस्ती पिया दा। पिया दा, तो उनने खूब आके पानी पी दा। खूब आके साहब पानी पी दा जब उनने, तब जे का कह रही सो अब पूछत पूछत जे पहुंच गए, उन राजा के घर पहुंच गए। तो जे का कह रही हैं उनकी घरवाली कि जे तो घोड़वा भाभी कुआं लाने मेले रे, जे मेले घर आए। का कही? तो उनकी भाभी का कह रही? उनकी भाभी का कह रही कि बहनिया, ये तुम्हारे घर के घरवाले आए। तो साहब, इनने सोची कि यार, इनने ब्याह करबे के लाने, उनने सब कछु बना दा, ब्याह करबे, सब कछु बन के अधर हो गा। तैयार हो गा। तैयार हो गा। अब ऐसे इनने कही, भाभी ने, भाभी का कह रही कि जे तो घोड़लवा भाभी कुआं लाने मेले, जे मिले गए यहाँ। माने जे तुम्हारे सगे घरवाए आएं। घरवाए आएं, जो कुआ नौ मिले ते। कुआ नौ मिले ते। हाँ। जे तुम्हारे घरवाए आएं सगे। हाँ। कहले तो ठीक है। अब भैया इनने तो राजा हो गई नाराजी। कि यार, ये तो जाके ही कि तुम्हारा घरवा। अब नहीं हमें लुआ जा ले। तो साहब इनने नहीं लुआ जाके इनने। और जे हैं सो तो पहुंचे। फिर इनने ब्याही बनाई, सब कछु खाना पीना राजा महाराजन के काम है, तो इनने सब कछु बना दा। बना के इनने, फिर बस। बात तो लंबी है ही। हाँ, हाँ, कर जाओ, कर जाओ। तब ये कर लगे तो ठीक है। उनने ब्याही नहीं करी, नाई ने ब्याही कर लई। हाँ। उनने तो उनके मुड़ी से धर दई। खाना उनके मुड़ी से धर दा। हाँ। के खा लीजियो। का खा लीजियो। हाँ। अब ऐसे जे देख में होते हैं। देखत देखत इन्हें बहुत देर हो गई। तो नाई है तो तने भूखे होंगे तो नाई ने है तो फिर वही में से खा ले। वही में से खा ले। ये है राजा है तो जहीं के तहीं धरे। अब भुनसारा भा, तो इनने कही, खवास जी ने कही नाई ने कि भैया हमें तो लुआया जाने राजा से। हाँ। तो कहले, ठीक है भैया, लुआ दे जाओ सेन साहब। अब सेना भैया जाने लगे नाई। हाँ, पहले यही कहते हैं। तो साहब ये चलते भाई। चलत, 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 चलत साहब उनकी विदा हो गई, सब हो गा। अब विदा हो गए इनने बाहर काट दी मोड़ी। ये चलते, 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 चलते जिते एक गांव में बावड़ी हती थी, जैसे तैसे समो घर पहुंचे। हाँ। 2-4-5 किलोमीटर चले। 2-4-5 किलोमीटर चले, उधर बावड़ी पर ये रुक गए। कहले सेन माने नाई, इसको लुआ नहीं जाना है, इते ही छोड़ना है। अरे। हाँ। औरत को इते ही छोड़ना है, हमको लुआ नहीं जाना है। अभी के लेके नहीं जाने, तहीं छोड़ दो। माने छोड़ दो। हाँ। कहले ठीक है। इनने आ तो साहब का करो काम, इनने छोड़वे की सुनी, तो उनकी पैदनी पहरते बेला के, और पैदनी और साड़ी की गांठ लगा दई। हाँ। गांठ लगा दई साहब इनने जब गांठ लगा के, कि जे उठे, सो रानी को ठका लगे सो उठ जी। हाँ। रानी को ठका लगे सो उठ जी। बस, एक जगह तो साहब जे उठ के, वे उठे, कि चलो लो, नाई, घोड़ा। सो उनको, उन्हें पता नहीं था, सो उन्हें ऐसे तनो, सो ऐसे एक दांत जे उठ के भाग आए। हाँ। एक दो रातें हो गई साहब इनको। सो जे नींद आ गई। एक जगह और पड़ाव ला साहब, उनने पड़ाव माने रहे। हाँ, रुके जिते। वही के पीछे जिते रुके। हाँ, ठहर गए जिते। ठहर गए। हाँ। तो साहब उनने एक दाव पड़ाव और लाओ। तो उते नींद आ गई इन्हें, नाई को। हाँ। तो नाई को सेन आ गई, माने नींद आ गई। हाँ। तो साहब जे हैं तो उते सो गए। और राजा ने तो कही, चलो। भग चलते। भग चलते। तो राजा ने नाई घोड़ा लेके दो जने चलते भए। हाँ। चलते भए साहब। वो राजा की रानी उतई सोत रही। जो लेबा उतई सो गई। हाँ। अब ऐसे जे उते पहुंच गए, तो साहब जे तो अपने घर आ गए। हाँ। उनकी माँ बोली, कहले कहा, राजन लुआ नहीं ले आए? हाँ। कहले हमें नहीं आखने, हम नहीं लुआ ले आए उन्हें। कहले तो ठीक है। कहले हम नहीं लुआ ले आए। जे हैं तो साल हो गई हो, 2 साल हो गई हो, 3 साल हो गई हो, नाई से फिर बोले, कहले कहा भैया नाई, चलो तो, जब मरी है कि जिगी है, हाँ। चलो अपन देख आज जी। हाँ। तो साहब राजा कीच हते थे, तो राजा कीच को हते तो कोट। तो साहब उते कोट में जे डांड, माने डांड शिकार खेलवे गए। जब शिकार खेलवे गए जी तो फिर उनने है सो उते है सो कहले यार, कहले वो तो कछु नहीं ना। वो कहले एक रानी है सही। तो साहब उनने कही तो ठीक है, चलो रानी के तो अपन लुआ ले आए। हाँ। तो इनने साहब रानी को कैद, माने वो करो, कैद करो, और रानी है तो चले गए। चले गए। तो साहब राजा कीच के तक पहुंची। हाँ। जब राजा कीच के तक हो गई तो उनने कही कि सुन भज्जा, 12 साल तो रहे हम तोरी बिटिया हो गए, हाँ। और 12 से 13वें जगह तो हम तोरी औरत बन जाए। कहले ठीक है, पान तामे के पत्त पर साहब उनने लिख के और धर दी। रखोगा, हाँ। रखोगा। धर दी। जे है तो 4 साल में, 5 साल में, 6 साल में, बड़े सो 10 साल हो गई हों। हाँ। 12 साल हो गई थी। हैं? तो साहब उनने है तो आए वे। सो रानी हती थी बहुत चतुर लेबा। हाँ। लेबा चतुर हती थी, सो लेबा ने है तो अपनी साड़ी को चीर, एक जरिया में इमें बिदक जाए, इमें एक इमें बिदक जाए, एक इमें बिदक जाए, ऐसे माने बिदक बिदक राजा कीच के गेवड़े तक बिदक गए। ओके, जिसे जाए इते हो आप चिनार बनी रहे। जी, मैं तो चिनार बनी रहे। हाँ। तो साहब वे पहुंचे। तो साहब जे आए सो बाहर ने देखो, सो ने हार मिले ना पिरूंजे मिले ना उनको कछु, वे तो चली ना गई थी। हाँ। कहले तो ठीक है, हम चलो। तो साहब जे चलते भए, चलते भए तो बस चलते, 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 चलते वही गांव में, राजा कीच के गांव में पहुंचे। अच्छा। तो एक कुम्हारन डुकरिया हती थी। हाँ। कुम्हारन डुकरिया हती थी। तो राजा कीच के मारे रह नहीं पावती। अच्छा। आदमी। हाँ, हाँ। तो बाहर गए हती थी कुम्हारन डुकरिया। कहले काय बाई, कहले काय, कहले हमारे घोड़न के लाने रात अब दानो, और हमें इते रहन दो। हाँ। कहले ओ भैया, इते नहीं हम राजा रन नहीं लेत। कहले एक विधि से है कि तुम हमसे मौसी कहो, हाँ। मौसी बनो ताकि हिसाब से रह पाओ। तो एक नातो रिश्तो हो जाए, सो वही में तुम रहे तो रह पाओ। हाँ। कहले तो ठीक है, चलो। तो साहब जे हैं सो रात रुक गए, इनने है सो डुकरिया को एक मोर दई, मोर दई, सुबह रात अब दानो ले आए, उनके लाने पने लाने लाग पानी ले आए, पने खाई। हाँ। जे हैं सो रात भर डरे रहे। डुकरिया जाती राजा कीच को चारो काटबे। हाँ। चारो काटबे जाती सो कहले काय बाई, कहले काय। कहले कितिया जाती। नहीं, नहीं, कन दो, कन दो, कन दो। कत जाओ, कत जाओ, कत जाओ, कन दो। हाँ, कत जाओ। बाबा, 1 ही किलोमीटर की है। कहो, कहो, कहो। तो साहब, वे हैं सो कहले तो ठीक है। भैया, आप का करने? कहले का करने? कहले हमें कितिया जाती तुम? कहले हम राजा कीच के तिया जात, कहले ये कुल बसी लिया है राजा। हाँ, हाँ। सो कहले ऊके तो चारो काटबे जात हमन। हाँ। कहले तो का बाई हमें लुआ चलो। हाँ। कहले हो, लुआ तो चले, हम आज राजा से पूछे आए, राजा कीच से। हाँ। तो लुआ चले हम। कल से लुआ चले। कल से लुआ चले, कहले तो ठीक है। इनने एक मोर और दई, सुबह हंसी गली आई। हाँ। हैं? उन्हें लुआ गई। और सो लुआ गई। हाँ। तो साहब इनने सो अच्छा गिलारो हतो तो गिलारे में काटत काटत चारो उनने बोझा बांधो। हाँ। अब बोझा बांध के उनने मूड़ पे धरो। और जो जैसे चिचानो, हाँ। तो ये का कहे कि कुंवारे तो कहिए राजा जगदीश केरे भैया, रामा हमारे नाव रे, एन रेवा के संग मेरे हम डारे मोड़ी पे घास री। तो साहब जा उनने कही, हाँ। तो इनने सोची, जब दूर में पहुंची, तो इनने कही, "यार, रामा हमारे ससुर को नाव तो, हाँ। अब जनी बहुत होशियार होती, हाँ। और जगदीश हमारे घर बाय को नाव।" घर बाय को नाव तो। कहला, "ठीक है तो।" कि रामा उनको नाव तो और जगदीश उनके बाप को नाव तो। बाप को नाव तो। हाँ। तो साहब जे हैं सो तक पहुंच गए। तो साहब उते जे पहुंचे, तो जे हैं सो एक दिन तो उनने सुन लाओ, आज को दिन तो सुन लाओ। हाँ। दूसरे दिन और गए। उनने दूसरे दिन गए, तो दूसरे दिन बुला ला उनने। हाँ। तो उते बुला, तो इनके तो का मुन्ना मुन्ना पटी आते थे राजा के। हाँ। और दाढ़ी माढ़ी रखाते। तो इनने देखी उते। कहले लगत तो ऐसे है कि जे ही हो। कहले हाँ, गाना सुनाओ हमें। बहुत अच्छा लग रहा तुम्हारा गाना। और उन्हें तो नाव सुनने तो। हाँ। तो नाव सुनने तो फिर उनने कही, सो उनने अब डरा डरा से सुनाओ, उसे तो सुना गए। हाँ। अब उधर काऊ के दूर पहुंच, उसे तो डरा के सुनाई। और क्या? तो कहले, "कुंवारे तो कहिए राजा जगदीश केरे भैया, रामा हमारे नाव रे।" अरे कहले बेंचे जी तो घर आया हुआ गए मारे। कहले, "हाँ राजा।" तो साहब जी का कहे कि आवन ने काटो 8 टका को, 52 ने काटो 52 टका को, हमने काट ला 1 ही टका को। हैं? फिर कहे, आवन ने काटो 8 टका को, 52 ने काटो 52 टका को, हमने काट ला 1 ही टका को। ठीक है। कही, अब हंसक्या ले रहे? तो का कहे कि आवन ने ले ले 8 हंसक्या, 52 ने ले ले 52 हंसक्या, हमने ले ली ये खड़े सी हंसुलिया। ठीक है? हाँ। देख के फिर ऐसे ऐसे में चले गए, बढ़त गए। हाँ। कही आन न ले आन घोड़ा, बान न ले बान घोड़ा। हमने ले ली एक सरी सी गदज्जा। तो बा का कही, चक्कू, चक्कू। अच्छा। हाँ। फिर बस साहब जब चलते चलते, चलत चलत गए होते, चलत चलत होते फिर पहुंचे। तो राजा कीच को कोट को गिरा मचा तो। हाँ। सुबह उनने कही, का भज्जा, तुम तो काम कर लेत। हाँ। कर ले, हम तो खूब भज्जा करत। तो इन्हें में लगा सावत तसला, इन्हें में लगा सावत तसला, इन्हें में लगा सावत तसला, उन्हें में लगा फूटो। उन्हें फूटो। साहब ने तो साहब नाई ने तो काम नहीं करे होते। हाँ। और साहब राजा है सो काम करत रहे। तो साहब इनने धरो जैसे ही के इनने सो गिलाव मचो, हाँ। सो गिलाव गिरो जात तो। हाँ। अब राजन की तो भीटियां जे जात थी। हाँ। तबे बोले, अब इन्हें फूटो सो तसला मिलो। हाँ। तो साहब फूटो तसला मिलो, सो बच्चे चानो मूड़ पे हो, तो ई गाल पे हो, ई गाल पे हो, आगे हो, और पीछे हो। पीछे हो, गिरत जाए, तो जे ने का खबर आई? हाँ। के कुंवर तो कहिए राजा जगदीश के रे भैया, रामा हमारे नाव रे। ये न रे बाके संग रे हम ढोराए काटलन की। तो रानी ने इतनी सुनी बात, और रानी ने सुन के कले ते आओ, तो उनकी दाढ़ी बनवाई, उनके उन्ना बनवाए, और कले राजा को, राजा कीच को टेरो, कले देख भैया, देख भैया, हमारे आगे लबग्गा, और हम जाए हमारी दे विदा, और साहब हम जाए घरे। सच्चाई तो देखने आती उनकी। फिर का भाव? तो फिर जाए तो फिर उनने तो राजा कीच ने इनकी विदाई दई, और सागू सलज्जा सब इकट्ठा कर दा बंटा ढाए। और चले गए। चले गए। हो गई। हाँ। तो देखो जा, जो है पुराने समय की एक किस्सा थी जो आपको हमने इतने सुनवाई है, और बताइयो कि कैसी लगी जा किस्सा, और अगर तुम्हारे कमेंट आए तो हम फिर से एक और नई किस्सा लेके आए और हम आपके लाजे जरूर सुनाएं। तो भज्जारो, आप बुंदेलखंडी किस्सा पे जब सुन रहे थे, विजयराम आजाद और हमारे साथ जो है हमारे कैमरामैन जो हैं भज्जा रोहित राज जी जो हैं, तो इनके संग जो है सुन रहे थे। तो चलो हम जो है कछु और आपको लेके आए, आप जो है कमेंट में बताइए और बड़ा प्यार जो है दीजिए।